राम राम जी शर्मा जी। राम राम जी। हाँ भाई पहलवान, के हाल है? ठीक हो? बस बढ़िया। बहुत दिनों मिले। बस गर्मी हो रही है, बाहर निकलते ही नहीं भी। ठीक, ठीक, ठीक। अच्छा, फिर अब तो बहुत दिनों मिले, कोई ज्ञान की बात सुनाओ। ज्ञान की? हाँ जी। चलो ठीक है पहलवान जी, जरूर सुनावांगे। महला साहब, हाँ। बात ऐसे है, मनसा सेठ के दिमाग में एक चीज आएगी। हाँ जी महाराज जी। महला साहब। हाँ जी। क्याएं भी चल तीर्थों पर जावां, घूमण जावां। घूमण जावांगे। अच्छा। तो उसने सोचा फिर घूमण तो जावांगे, फिर तन्नै अपने साथ कोई वो भी चाहिएगा, साथ सेवा करण आला। तो एक नाई के तै बोल्या वो, मैं भाई तन्नै मेरे साथ चलना होगा। क्यों उसका घर का नाई था उनके। जजमानी होएगा। जजमानी होया करै थी पहला। हाँ। तो तन्नै मेरे साथ चलना होगा। नाई के की के समस्या थी, उसकै बहू मकलाई आई थी 2 दिन होए। हाँ। ये वो सोचा है भी जे इसके गेल्यां तो जावे तो पीछे वो नैण वो तंग हुआ भी ठीक नहीं, ये कल तो आई। अर जे ना जावे, फिर रोजगार जावे। और नाई का जवाब देना चाहता था बस। बस भाई, मैं जाऊं नहीं। हाँ। तो जवाब किस तरह देवा, रोजगार जावे। रोजगार जावे। भाई, कह भाई, कहता भी जा उरै तै, हम तन्नै राखदे ही नहीं। तो सांझ नै भूसा भूसा सा मुंह कर कर ओड़ा पहुंचे नैण लवा। हाँ। तो वा कहने, के बात, आज कुछ ठीक नहीं, तेरी तबीयत ठीक नहीं? मैं ना, कुछ नहीं। मैं ना, बता के बात है? मैं बात के, मैं एक समस्या में गिर गया। हाँ। सेठ लग गया कहने, न्यू अभी और तीर्थां में घूम के आवांगे, नहा के आवांगे। और मेरे गेला चाल। और मेरे गेला चाल मेरी सेवा के लिए। हाँ। ये बार जे उसके साथ तो जाऊं, फिर तो तू उरै कल्ली रह जाएगी। और जे ना जाऊं, फिर रोजगार जावे। तो मैं करूं के? ना बस यही बात है। ना बस यही बात है। नुआ, या तो नुआ छोटी सी बात हमें कर देंगे हल। के बोल, उस तै न्यू कह दे सेठ तै, मनसा सेठ तै, के भी म्हारा 1 साल का तो प्रबंध कर दे, तो 1 साल के लिए चल्या, 1 साल का तो म्हारा खाण का प्रबंध कर दे। और रोटी भोजन का दे दे। हाँ, सारा खर्चा पत्ता। खर्चा पत्ता। हाँ। और रोज एक बात पूछूंगा, जे आपने नहीं आई नी, तो वापिस आ जाऊंगा। पहले वो ठीक खत्म हो लेगा। दारुआ चल दिए, तो पहले पड़ाव पर जावा मैं, तो पहले पड़ाव पर जावा, रात नै उठै रुके, न्यू बोला भी उरा रुक जा, री न्यू काम कर, मेरी बात सुन ले, ये पीसे, हाँ। इब एक सांस में कहने लग रहा मैं, हाँ। ये पीसे पकड़, यू शहर रहा, हाँ। तेरी रोटी, मेरी रोटी, घोड़े का यू राशन। राशन ल्या के तू उरा बना लिए, बना के तू खा लिए, मैं खा लूंगा, और फिर तो मेरी ओखी भर दिए, और मेरी टांग बोचिए, फिर मेरे तै बात पूछिए, तो के पूछना चाहवा, रोज की एक बात। हाँ। मैं, ठीक है जी। वो फटाफट राशन ले आया, तो राशन ले आंदी है ना, वो के देखा, शहर में एक छोरी सिंगरी हुई पूरी, उसमें पड़ी गली पे, हाँ। सड़क पे, अच्छा। और उस पर लोग न्यू थूकते जावा, थू, थू। हाँ। वो भाज के गया भी, ये क्यों थूका, सिंगरी हुई पड़ी है यार। हाँ। थूका क्यों है लोग इस पर? हाँ। तो उसने सोचा भी, तो एक दो बार पूछे क्यों थूका है, कोई बतावा नहीं कोई ठीक से, तो न्यू क्या ना पूछे किधर, उसने तो पूछ लिए सेठ तै, हाँ। भी उस पर क्यों थूका थे, पहले तो करा ठाट तै जावेगा। उन्हें पाना इस बात का पता ही नहीं होता। हाँ, ये बात का पता नहीं लगना भी क्यों थूका थे। तो इब उसने करके सारा काम अपना ओखी आखी पानी सारी भर दिया, खरकरा फेर दिया घोड़े पे, भोजन कर दिया, अपना बना लिया, खा लिया, ओखी भर ली। अर टांग बोचण लाग गया उसकी। न्यू ले भाई बोच टांग मेरी। तो टांग बोचे, तो न्यू पूछ तेरा प्रश्न के है। तो प्रश्न पूछ्या फेर नाई का, न्यू महाराज जी, या शहर में एक चाला देख्या। न्यू के? न्यू एक बाजार में सरेआम छोरी सिंगरी बिल्कुल, 20-22 साल की, मरी पड़ी, अर बिल्कुल पूरा श्रृंगार उसका हो रहा, अर लोग उस पर थूकते जावैं, तो वह क्यों थूकैं थे? लाल मनसा सेठ ने कहा, भाई, न्यू इतना बात तो बड़ी गहरी पूछ ली। न्यू काम कर, टांग तेज कर दे, माड़ी सी बोचनी है। हाँ, कमजोर बहुत। तो अभी लाला सुनावै और नाई का सुणै। हाँ। कि एक सेठ का लड़का था। अच्छा जी। मेरे एक बात यह याद आएगी। हाँ। एक सेठ का लड़का था और रोज अपना काम करण जाया करे था। ठीक, ठीक। तो रोज 100 रुपये कमा के ल्याया करे था। तो कई दिन हो गए, उसका बाप न्यू कहे, "अरे, मन्ने नहीं पता कहीं से ल्या।" हाँ। सेठ था, भाई, मन्ने तो 100 रुपये चाहिए। और लाले ने पीसे चाहिए रोज के। हाँ, मन्ने पैसे चाहिए, 100 रुपये चाहिए, चाहे कड़े तै ल्या, हाँ। मन्ने नहीं पता। हाँ। वो अपना जावे था, आजे था, जावे था, आजे था। तो एक दिन की बात, उसने एक दिन आंदे आंदे जद आवे था वो, मतलब, काम करके अपना, तो एक बंदा मिला, हाँ, रास्ते में। अच्छा। तो बैठ गए, तो न्यू भाई बात बिकै, हाँ, जे लेनी हो, तीन बात है। अच्छा, अच्छा। जे किसी ने लेनी हो। ठीक। तो उसने सोचा भी तीन बात कोई खास होंगी। हाँ। न्यू कितने की है? न्यू 100 रुपये की तीनों बात। हाँ। उसने परे तै या चिंता भी, घर भी बापू पीसे मांगेगा। तो उसे ओड़ै भी देने। ओड़ै भी देने। हाँ। तो उसने तो करड़ा दिल करके भी देखी जाएगी, जो कुछ बनेगी बन जाएगी। ले भी तो या बात दे। हाँ। तो उसने वा बात खरीद ली। ठीक। खरीद के बात और जेब में पा ली, कागज पे लिख राखी थी। अच्छा, वो तीनों बात कागज पे लिख कागज पे लिख राखी थी। ठीक, ठीक। तो चल दिया। चिंता या, वा बात कानी तो ध्यान नहीं रहा उनकी भी, बात पढ़ ले तो। चिंता या भी बाप तै के कहेगा इब। ठीक। वो तो जान दियो क्या कर लिया थे सो। बिल्कुल, रोज देने पड़ैं थे। रोज देने पड़ैं थे। ठीक। तो जब घर गया नी, गेट में बड़्या, उसके बाप ने कहा, न्यू ले भाई 100 रुपये। न्यू बैठो पिताजी बैठो। तो बैठे, न्यू 100 रुपये काढ पहलां फटाफट, फेर अंदर आइए। बड़ा करड़ा था उसका बाप। हाँ, लाला। बोले, ले पिताजी सुन ले मेरी बात। न्यू मन्ने तो आज चाहे बुरा मान चाहे भला मान, मन्ने आज किसी कोई सज्जन मिला था, उसमें तीन बात खरीद ली। न्यू तीन बात खरीद ली? न्यू हाँ। न्यू न्यू काम कर फिर, मैं नहीं राखदा था ना। हाँ। बाहर लिकड़ जा बस उरे तै। हाँ। देर ना कर, मन्ने तो 100 रुपये चाहिए थे, 100 रुपये रोज के देने पड़ेंगे तन्ने, किस तरीके कर। मगर पिताजी कोई बात नहीं, उसकी माँ भी लाग गई कहण, कोई बात नहीं, एक दिन बच्चा बेचारा। जाकत आया, खो खा दियो, अंगड़ी खा पी। हाँ, खरीद लिया, खरीद ली इसने, जो भी, क्या फर्क पड़ेगा। तो बहुत करड़ा था पहलवान जी वो। तो उसने फिर, ना, मैं नहीं रखदा इसने। ये उसकी माँ के आंखां में आंसू आ गए, कल्ला लड़का था। तो ये तो बहुत गलत काम होया। तो मैं जाना पड़ेगा भाई। हाँ। मतलब है नहीं। मेरे पै सहन नहीं होंदी बात यार। या नहीं सहन होंदी। हाँ। तब उसकी माँ उस वास्ते चूरमा बनावै। हाँ। भाई इसका बेचारे का पता नहीं कहाँ जावेगा, क्या होएगा। तो एक टाइम का तो सर जेगा। बेटे वास्ते। बेटे वास्ते। तो चूरमा बनाएगा और उस तै चुपके सी तले को साइड में ना होगा, न्यू बोला, बेटा यू मैंने एक टाइम का तो भोजन तेरा सरेगा खड़ी। ये पता नहीं कड़ै जावेगा, कड़ै रहेगा तो के होएगा। तो वहां से और लिकड़ जाए श्री राम। चलदा, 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 सारा दिन हो गए चलदे ना, मन में बस बात या है भी देख के बनी, देख के बनी। और पहले जंगल होया करते, रास्ते रुस्ते कच्चे होया करते थे। हाँ, बस बस। चल रहा बेचारा। बस चलदा, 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 चलदा। तो शाम ना उसने बेचारे ने चलदे चलदे ना 5-6 बज गए। तो उसने सोचा भी कड़ी बैठ के ही पानी पुनी तो पी लेता हूँ, और उसने भोजन दे रखे ही कर ले। भूख लग गई। भूख लग गई, और भोजन उसने कुएं पे बैठ के और पानी खांचा, पानी पिया, तो वो उसने पाड़ा है उसने, चूरमे ने। तो जो चूरमे ने पाड़ा ना, तो उसमें एक 9 करोड़ रुपये का लाल लिकड़ा है। अच्छा। उस चूरमे में था। अच्छा। उसने देख्या भाई, कमाल हो गए। तो उसने सारी भूल के बात, उसने सोच्या भई एक काम तो कर ले कि जिस बात के लिए तू घर तै लिकड़्या, कम तै कम वा तो देख ले के है। वो कागज तो देख। हाँ, वो कागज देख के है। हाँ। वो बात तो देख ले के है। ये 100 रुपये भी बग्गे दे दिए, घर तै भी काढ दिया, अर सारा बुरा हाल हो लिया, थक भी लिया सांझ लग, तो कम तै कम वो बात तो पढ़ ले के है। तो एक बार पर्ची काढ़ा भाई श्री राम वो फिर। हाँ जी। वो छोरा। हाँ। सेठ का। हाँ। तो पर्ची काढ के देख्या उसने। हाँ। तो उसमें पहली बात लिख राखी, माँ धर्मात्मा और बाप लालची। अच्छा, अच्छा। जद उसमें या चीज पहली देखी नी, या बात पहली कि माँ धर्मात्मा और बाप लालची, हाँ। तो छोरे के आंखां में पाणी आया। हाँ। भाई वाकई बिल्कुल लिखण आले ने सही लिख राखी। बात तो सही है। भाई, माँ तो धर्मात्मा, माँ ने तो नहीं, फिर भी चूरमे में 9 करोड़ का लाल दे दिया, यानी पैसे दे दिए कुछ। हाँ। और बाप ने देखना नहीं हुआ। बाप ने काढ दिया। बाप ने घरों तै काढ दिया। हाँ, लालच के बस। लालच के बस में। तो या बात लिखण आले ने सही लिख राखी, माँ धर्मात्मा और बाप लालची। हाँ। तो दूसरी बात पढ़ी, या बैन होए की। अच्छा। और बिना होए का यार। अच्छा, अच्छा, उसमें यह बात, दूसरी बात यह लिखी। दूसरी बात उसमें या लिख राखी थी। हाँ। तो उसने सोच्या भई होगी, हाँ। इब्बे तो के कह दूं मैं, लिखण आले ने लिखी है, पहली तो बिल्कुल सही फिट बैठी है, भाई माँ धर्मात्मा और बाप लालची। तो दूसरी बैन होए की बिना होए का यार। हाँ। तीसरी पढ़ी उसने, औरत पास की, हाँ। और पैसा गांठ का। अच्छा, तीन। ये तीनों बात उसने पढ़ी। तो पहली तो उसने बिल्कुल सही जच गई उसका, माँ धर्मात्मा और बाप लालची। वा तो पास कर दी भई, ये तो पास है। दूसरी बात ने सोच्या भई इसने पत्या के देख। इसने लिख्या बैन होए की, बिना होए का यार। तो अपनी बहन लवा चल, इब इससे ज्यादा बिपता के पड़ेगी तेरे पे। पहला जाए करे था, थोड़ा बहुत 100 रुपये कमाए करे था, 20-30 फालतू होए करे थे। तो अपनी बहन तै दे आए करे था, वा आ रे भाई, आ रे भाई, न्यू करे करे थी। तो ईब देख, ईब तेरे पे कुछ नहीं, तो घर तै काढ दिया तो। हाँ। ईब देख जाकर। हाँ। और न्यू भी पता लग जाए, लिखण आले ने सही लिख राखी, गलत लिख राखी। हाँ, ये बातां के पता बातां के सबूत सारे वो मिलेंगे। तो जाकर उसने बहन लवा बग गया जी अगले दिन। जाकर बहन जी राम राम, राम राम भाई, आइए रे भाई आइए, और ठीक है, बढ़िया। मैं कुछ नहीं, अपना 2-3 दिन रहा जी। 2-3 दिन रहा, तो रात ने जदों सोया, तो एक कमरे में उसकी बहन और जीजा सोया, और एक कमरे में वो सोया। वो सोण लग रहे। तो रात के 1:30, 12, 1 बजे तो उसकी बहन कह उसके जीजे तै, वो जागदा, बस उसके दिमाग में आई भई देख के बनी। तो उसकी बहन कह, न्यू मेरा भाई आ रहा, पहला आए करे था यू, घंटा आध घंटा रुके करे था और बग जे करे था। ये पता नहीं के बात, 2-3 दिन हो गए इसने आए ना, न्यू नहीं कहता मैं जाऊं, रहूं, के है, क्यों आया, के बात है। और वो सोण लग रहा। तो न्यू मैं भी सोच रहा बात, न्यू 3 दिन हो गए इसने आए ना। हाँ। कोई बात तो नहीं, कोई ऐसी, बस ठीक है अपना। मैं फिर सवेरे लाऊं इसका लांडा। हाँ। उसकी बहन कह सीधा, हाँ। महला साहब, उसकी बहन कह भई सवेरे लाऊं लांडा। अच्छा, अच्छा। तो जद उसने या बात कही नी भई सवेरे लाऊं लांडा, हाँ। इसका, हाँ। आंखां में परदेसी पाणी आया रातों ने। भाई वाकई लिखण आले ने सही लिख राख्या। भई बहन होए की यार, जा तेरे पे कुछ 10 रुपये इसका आंदा जांदा दे जे करे, जब तो आ रे भाई, आ रे भाई। हाँ। और आज देख ले, हाँ। न्यू देख ले, न्यू, मतलब पता नहीं क्यों आ रहा, देख ले, मने भी न्यू वो दिखा। ठीक। तो न्यू बस सवेरे उठण दा, 4-5 बजे उठ्या हो, उठने के बाद बोला, बहन जी, फिर मैं तो चलूं भी। वा बात तो उसने सोच ली भई, या बात सही है। हाँ। बहन होए की है, बिना होए का तो देखो, यार का तो पता नहीं वो। तो मैं, ठीक है भाई। तो उसने न्यू कहा, भाई, एक बार भी न्यू नहीं कहा, ना भाई, तो क्यों जावा? उरा रो। अर के बात है, किस तरह आया था। एक बार नहीं कहा, न्यू, ठीक है भाई, फिर अपना उठे तै चल दिया। ईब उसने सोचा, भाई, या भी बात सही लिख राखी किसी ने, भाई, बैन होए की। हाँ। तो बिना होए का यार, मेरे पे कुछ नहीं, तो यार लवा चाल। एक उसका न्यू बड़भुंजे का होए करे था यार। अच्छा। उसके गाम में रह करे था, उनके गाम में। और ब्याह ठाया था उसके बाप ने। तो उड़े तै वहां लिकड़ गए थे। लिकड़ने के बाद दूसरे गाम में बस गए। तो जब उसका ब्याह ठाया था ना, तो उसका भी ब्याह जदी था, उसके छोरे का, जो सा वो सेठ का था। अच्छा। उसका भी ब्याह जदी था, कट्ठी था। और बड़भुंजे का भी? हाँ, बड़भुंजे का और उसका कट्ठी था। हाँ। एक गाम में उसमें रहे करे थे। तो उन्हें दोनों बहुआं की बाली बनवाई थी कट्ठी भी, इनका ब्याह, म्हारा तो चला अलग काम है इसका, इन दोनों की एको गाम में बरात जावेगी। और अपना इनकी कट्ठी एक बाली बनवा दूं, एक जोड़ी, एक जोड़ी इसकी, एक जोड़ी इसकी, जो बिल्कुल एक सरी होगी। तो उसने लाले ने ब्याह ठाया था उसका। तो वो बड़भुंजे के लवा जावा, दूसरे गाम में रहने लग गया था वो। उसका यार, उनके लवा रहे था पहला। तो जब देख्या नहीं उसने, जब गया बड़भुंजे ना, ना भाई यार, आ भाई यार, किस तरह आ गया रा? म्हारे तो बड़े भाग हैं, म्हारे तो न्यू में बड़े ही उसने वो कहा। न्यू कमाल कर दिया तूने। मन्ने तो इतना गरीब आदमी है, मन्ने उम्मीद नहीं भी एड बड़ा लाला म्हारा आ जाएगा। हाँ। न्यू लाला के महाराज जी, पूछा ना, मेरे गेला तो बहुत बुरी बन रही के, मैंने न्यू बनी, हाँ। मेरे बाप ने मैंने न्यू कर दी, हाँ। 100 रुपये बदल में तो बाहर काढ दिया। हाँ। ले फिर तन्ने के दिक्कत है, उरा रहो मेरे लवा, हाँ। कोई दिक्कत नहीं, जितने दिन रहा उरा रहो और ठाठ सा रहांगे दोनों भाई, हाँ। यार है, मित्र है तो मेरा, हाँ। तन्ने नहीं जमी बड़ी सी समस्या उरा। हाँ। पर बेचारे का गल सा बैठ का एक, उसका एक बात जरूर कही उसने। हाँ। न्यू कहा, देखो, थारे बरगे ठाठ तो भाई साहब म्हारा है नहीं। हाँ। या तो मैं देख के कहूँ, जिसी दाल रोटी, जी। गरीब आदमी था तो। हाँ, जिसी दाल रोटी मैं खाऊंगा, नून रोटी इसी तन्ने मिल जाएगी, देख कोई दिक्कत नहीं, पर उरा रहने की कोई दिक्कत नहीं। हाँ। चाहे कितने दिन रहो। ठीक। तो इब वहां रहने लग गया। तो 3 महीने, 4 महीने रहा, 2 महीने, 3 महीने हो गए। तो उन्हें कहा, भाई, भाई साहब, मैं भी उरा, मतलब, आप लवा रहूं, मैं न्यू सोचूं कुछ थोड़ा बहुत मैं भी कर लूं, घरां पड़ा रहूं, या भी अच्छी बात नहीं, उरा पड़ा पड़ा खाऊं। हाँ। मैं, नहीं भाई साहब, तो क्या करेगा यार, तो कोई दिक्कत नहीं था ना, हम कर रहे हैं जो कुछ कर रहे हैं। और कोई चिंता ना करा तू। तो न्यू, नहीं, मन्ने कुछ, मैं करूंगा मैं। न्यू, के करेगा तू? बैठा नहीं रह जांदा उरा आराम तै। हाँ। के करेगा? न्यू, नहीं, मैं न्यू जिस तरह या मैं झोंका ला दे करूंगा। अरे ये दाने बुनना तो है यार। मैं झोंका ला दे करूंगा गेला। कुछ तो भाई, मेरा भी टाइम पास हो जाएगा शाम ना। और मैं इस तरह ठीक नहीं। मैं, चल तेरी मर्जी, अभी देख मैं क्या कहूँ। ये वो श्री राम झोंका लाण लग गया। वह दाने बुनना और झोंका लावा, बड़भुंजन। तो यू क्रम चलता रहा महीना 2 महीने। तो एक दिन कुदरती उसके दिमाग में आई भी न्यू काम कर, 6 महीने हो गए थे ना उरा। और ज्यादा भी रहना ठीक नहीं, या जरूर पक्की होगी बात भी बिना होए का यार है। हाँ। देखो इसने आज लग बेचारी के मुंह पे मड़ी सी भी सीकन नहीं आई, मड़ी सी भी या बात नहीं आई भी यू क्यों रहा उरा। हाँ। बड़भुंजन भी है, बड़भुंजा भी है बेचारा, कोई वो नहीं आया। जड़ी या बात भी फिट बैठी। फिट बैठ गई भी, हाँ, बिल्कुल सही है। हाँ। तो एक दिन फिर वो शाम ना कहने वाले, भाई साहब सुन मेरी बात। न्यू के? उसने कहा, भाई मैं सवेरे जाऊंगा देख। न्यू के बात, तेरी भाभी ने कह दिया कुछ? न्यू नहीं, ऐसी कोई बात नहीं। न्यू अगर भाई म्हारे तै कोई गलती होगी हो यार, तो उरा बैठ आराम तै रहन लग रहा, कड़ै धक्के खावेगा, क्यों जावा? और म्हारा भी जी लग रहा था, कोई ऐसी बात नहीं। न्यू नहीं, नहीं, बहुत दिन हो गए मन्ने जायो, अरे तो जाऊंगा मैं। न्यू चल सवेरे देखिए, सवेरे देखेंगे। तो सवेरे होगी, तो वहाँ भीतर वो बाहर बैठा, वो कर लिया, रोटी राटी खा ली, तो भीतर जाएगा वो बड़भुंजा, बड़भुंजन तै है। हाँ। मैं ही जान लग रहा, अरे मानदा कोनी, मैंने तो कह दिया तेरा, तो देख ले क्या कह। हाँ। वाह, ये बार के बात है? हाँ। कोई गलती होगी म्हारे तै। हाँ। क्यों जावै है? न्यू बढ़िया, उरै कड़ै के धक्के खावैगा तो कड़ै जाएगा। तो न्यू कहा, बस न्यू बहुत दिन हो गए मन्नै रहंदे नै भी। अर इब तो मैं जाऊंगा। मन उठ गया मेरा। हाँ, इब तो जाऊंगा, मन उठ गया। तो न्यू भाई रुक फेर। वो भीतर गया बड़बुंजा। उस तै बड़बुंजण तै कहा, न्यू इस पै तो न्यू 1 रुपया भी नहीं होगा बेचारे पै। हाँ, ये तो कड़ै जाएगा। न्यू काम कर, बड़बुंजण कहण लाग रही उस तै। हाँ। बड़बुंजण उस तै कहण लाग रही, बड़बुंजण, इस पै तो 1 रुपया भी नहीं होगा, कड़ै जाएगा ये बेचारा। न्यू काम कर, इस तै 10-20 रुपये, 50 रुपये जो भी है, इस तै दे दो। हाँ। तो न्यू फेर पैसे तो कोनी भी इस टाइम। न्यू फेर न्यू कर, एक तो बाली अपनी गहणा धरी, और एक या मेरी बाली और बच रही है, या दे दे। कड़ी अपना कुछ कर लेगा, खा लेगा। इल्ला कर लेगा। हाँ, खा लेगा कुछ। हाँ। तो आप बड़बुंजण बाली काढ के देवै उस तै। हाँ। और वो बड़बुंजा आ गया, कहने वाला, भाई, न्यू काम कर, म्हारे पै तो या बाली है। अर या ले जा, अर कड़ी रास्ते में खा पी लियो, जो भी जैसा। तो न्यू, ना, ना, राम राम, ऐसी कोई बात नहीं है, मैं लेता। न्यू, नहीं, नहीं यार, कोई दिक्कत नहीं है। राम है तेरा, एक टाइम, दो टाइम, कुछ तो तेरा सरेगा ही ना, बेच के अपना खा लिए कुछ, ले लिए अपना रोटी पानी जड़ा। तो जड़ो उस तै दे दी धक्के तै। इब उसमें या बात भी सिद्ध होगी जो लिखण ने लिखी थी, भी बैण होए की बिना होए का यार, भी वाके बिना होए का यार है। चार बात तो सीधी हो ली। चार हो ली। हाँ। तो इब उसने सोच्या, तो न्यू काम कर, अपनी जड़ै तो ब्याह राखे, उठै चाल। हाँ। इब न्यू देख, भी उठै क्या सिस्टम है। दाढ़ी बधा ली, बड़ी दाढ़ी होगी, जाके अपना उनकी बेली थी न्यू, सामने उनकी बेली के तले बैठ गया। हाँ। ओढ़ा ला लिया, धूणा बाबा बन गया मुझे। धूणा ला लिया अपना, बैठ्या, राम राम कर रहा। दो-तीन दिन गुजर गए। अर उठै एक रात नै फिर थानेदार या ऊपर आदमी कोई आया, तो ऊपर तै रस्सा गिरया, वो देखा, बाबा था, वो रात नै सोणा साणा तो उसने कहा था, बाबा बन गया था बस। हाँ। तो रस्सा ऊपर तै गिरया अर एक बंदा ऊपर चढ़ण लग रहा, थानेदार कोई भी, कोई अच्छा उसका, तो ऊपर चढ़ गया। ऊपर चढ़ने के बाद लाइट बळ रही थी, दीवा बळ रहा था, वो उस अंधेरे में वो तो दिखे नहीं था, वहां दिखे थे। तो वो बड़ी देर में आया। न्यू कहा बस ऐसी है, थोड़ा टाइम लग गया मन्नै। तो न्यू मेरा तो एक मन करा, जणो एक सिगरेट पी लूं। वो कहा न्यू, वा लेडीज थी जो ऊपर, वा कहा मेरा ऐसा जी करा, जणो एक पान खा लूं। मैं फिर मेला में देखूं तळै कोई हो तो। तो नीचे उतरया, ऊपर तक देख्या, झांका है तो बाबा बैठ्या। न्यू बाबा, ओ थानेदार का, बाबा। हाँ जी। न्यू जा एक पान और सिगरेट ल्या। भाज के। हाँ। तो उसने देख्या भी थानेदार है यू, जो भी। हाँ। तो बेचारा बाजार कानी गया उठै तो जैसे जिस प्रकार खुला कहानी आगे या कह रही है, भी बाजार में तो पान और सिगरेट ले ली, और आके उसने कहा, "ले, ले महाराज।" हाँ। तो उसने लेके ऊपर वो दे दी, उन तो ले आया ऊपर वो। उसने पान खाई हो, सिगरेट पी। तो उसके बाद क्या हुआ, तो रात नै उसकी उस पै तो बाली टूट गई कान की, हाँ। उस छोरी की ऊपर जो थी। तो न्यू मेरा तो दिक्कत आ जाएगी घर के तळै, मन्नै तो बुरा हाल कर देंगे, न्यू हो जाएगी, ये तो गलत हो गया, मेरी तो बाली, मन्नै नहीं पता, रात तो रात ही वो बना के दे कड़ी था, मन्नै नहीं पता। हाँ। और तड़के तो घर पता लग तड़के जाएगा। बाद में पता लग जाएगा। हाँ। तो तळै उतरा थानेदार, सारे शहर में ना फिरया, तो बाली रात नै कोई इतनी जल्दी बनाने आला कोई नहीं मिल्या। तो आखिर पुट्ठा आ गया 4 बजे सी, 3:30 बजे, 3 बजे। तो उसने कहा, भाई, दोआं का दो दिमाग, एक का एक दिमाग, ये बाबा बैठा, कौन बैठा? हाँ। इस तै पूछ भी, या बाली जुड़ सके जी किस तरह? हाँ। तो उसने बाबे का, नमो नारायण गुरु जी, मैं नमो नारायण, आ जा भाई बच्चा, धूणा तो ले रहा था। हाँ। मैं देख, ये बाली है कि मेरे पे या कोई देखी स्त्री जुड़ भी जाएगी या स्त्री। तो उसने देखी फट स्याप लाया, या तो उसकी बाली है। या तो उसकी बाली है तो पक्की। तो मैं जुड़ जाएगी तो बच्चा इसमें तो 1 मिनट लागे। लो महाराज, मैं तो जोड़ना। तो अंतर्यामी है जमी। हाँ, कर यू काम। तो उसने तो क्या काम करेंगे, ला आँख मीच। उसने आँख मीची अर उसने करया ओळख निरंजन, तले ता वा तो धर दी, अर दूसरी ठा के ला बच्चा पकड़। वो जो सी ले रहा था, बड़बुझ जगह। बड़बुझ वाली, वा दे दी। देखे तो बाली जुड़ी पाई, एक सरी थी। उसने तो भाई कमाल का बाबा भाई, कमाल कर दिया। करने वाला कोई। करने वाला। तो ले का ऊपर चढ़ गया। अरे अब बाली उसते देवे फिर, न्यू ले जी या बाली यार, ये तो कमाल कर दिया न्यू इस बाबे ने। तो जब उसने बाली ली नी, देखी, तो उसने कहा, मैली मैली बाली है, या बाली तो, फिर ध्यान से देखे, या बाली तो हो ही नहीं सकती, या तो बाली बड़भुंजन की पावेगी, या मैली मैली, इस पे तो वो लग रहा धुआं। तो उसने जो तला देखा नी, उसने छोरी ने ऊपर था देखा जी, तो उसका घर आला ही बैठा था। थानेदार तै कहा, न्यू महाराज, एक काम कर, इसने मरवा। ये तो सारा घर भेद पाए। मने नहीं पता, ये मन में सोच के या बात का भी इसने साफ करवा। अरे तेरा दिमाग खराब है, बाबा बेचारा फिर नहीं किस तरह करने वाला बाबा, इसने बाली भी जोड़ी। अरे मने नहीं पता, इसने मरवा दे। तो तला उतर के अपना उस पर जावा और दो गुंडे या वहाँ बुलवा के और उसने पैसे देवा 100-200 रुपये भी, इसने न्यू काम करो, जंगल में ले जाओ, खत्म कर दो। तो उसने ले जा जंगल में, वो कहा, मेरा कसूर तो बता दे बाबा का। नहीं, मन्ने नहीं पता, हम तो मारेंगे तने। तो उन्हें जंगल में ले गए। जंगल में ले जाकर मैंने फांसी तोड़ा, उसने भी न्यू पता हुआ भाई तेरी कोई ख्वाहिश हो तो मन्ने भाई थाम सिर्फ या बता दो, थाम मारो क्यों मन्ने? हाँ, मेरे वजह तो बता दो। ना, म्हारे तो पीसे मिल रहे जी, 200 रुपये। ज्यादा मारा, बस मैं उस बदल मारा है। हाँ, उस बदल मारा है। न्यू कहा, जे मैं थाने इतने दे दूं कि थारी तीन पीढ़ी खाए जाइए जद भी नहीं मुका। फिर छोड़ दोगे? हाँ। ना, बिल्कुल छोड़ देंगे। तो काढ का उसमें तले का लाल, 9 करोड़ रुपया वो लाल धर दिया उनकी, पकड़। देखा, ये तो बड़ा महंगा। न्यू काम करी बाबा, पूरा लावा लावा ना फटक जिए। सीम के लावा लावा ना पा जिए कोई। बगल है बस उतना न्यू ना, उरा पता लग जाए, हम तो कह देंगे, भी करे हम तो काम। तो जाकर उन्हें कह दिया जी, मैंने तो कर दिया काम यू। तो मैं ठीक है, उसकी भी संतुष्टि होगी, उसकी भी संतुष्टि होगी। भाई हो लिया काम। तो फिर गिर का उसने या सिद्ध होगी बात भाई, औरत पास की, अर आज या मेरे लौं होंदी नी, तो ऐसा काम नहीं करे थी या। और पैसा गांठ का, अर आज मेरे लौं 9 करोड़ रुपये को लाल नहीं होता तो मर गया था। मर गया था। पैसा तो गांठ ही का ठीक है। तो महाराज जी, वो वहां से चलदा चलदा 15-20 दिन में फेर उठा न्यू सोचा भी तो कड़ा जाएगा तो बड़भुंजे लवा चाल। और ही ठीक है, और ठीक था तेरा। तो दाड़ा बड़ा बड़ा बध रहा, जाके बड़भुंजे लवा पहुंच गया। आ रहा, आ रहा, आ रहा, और मैं कहूँ था तो उरी डाले, कड़ा बेरे नहीं, कड़ा धक्के खा के आया हुआ। पानी पुनी पिया, रोटी राटी अंदर करया, उसकी दाढ़ी धूड़ी मंडा दी। तो परे तै के होया, जो उसका बाप था ना, छोरे का बाप। छोरे का बाप, लाला। सेठ लाला। अच्छा। उसका इतना टोटा आ गया उसके बाद, इतना टोटा आ गया कि सवेरे तवा चढ़ जाए, शाम ने चढ़ने की कोई उम्मीद नहीं। चाहे तो बड़ा लाला था, पैसे वाला था, तो उसका तो इतना टोटा आ गया, धार मर गई, बुरा हाल हो गया। तो वो छोरे ने टोंदा फिरा, भी छोरे ने टोह ले कड़ा। तो टोंदा, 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 टोंदा उस गांव में आ गया, जड़ा बड़भुंजा रहा, भी कदी उठा बग गया हो। तो उठा पूछा, "आ जा, आ जा, आ जा, ताऊ, आ जा, आ जा, और ठीक है, वो बड़भुंजा का, आ जा महाराज, आ जाओ।" मेरा भाई, बस मैं भी दुखी हो रहा, छोरा लिकड़ गया, मैं तो न्यू पूछना आया भी छोरा पता नहीं कड़ा है, पता नहीं, न्यू उरा तो नहीं आया, न्यू बस उरी आ तो, मेरे लवा। न्यू मने मिल्या फिर वो कड़ा हो। तो उस तो मिल्या फिर। बापू बेटा मिला। बापू बेटा मिला। न्यू भाई छोरे, तेरी माँ बीमार हो रही, न्यू हो रहा, फलाना हो रहा। और बस मेरे तै गलती हो गई थी। अर इब तो चाल। रहने दे बस, मैं तो माफ कर दे बस। ना पिताजी, मैं नहीं जांदा ही। हाँ। तेरा काट दिया 100 रुपया, आपने काट दिया था, काट दिया था, बस मैं क्या करूँ, बोला। हाँ। मेरा तेरी माँ बीमार हो रही, नहीं हो रहा, सो उसने कहा बेचारा, मैं जाऊँ तो फिर एक शर्त पर जाऊँ। हाँ। मैं के शर्त है? मेरी शर्त या कि यदि मैं जाऊँगा तो यो जो अपना बड़बुन जगह नहीं, हाँ। यो उसका, म्हारी प्रॉपर्टी का आधी का मालिक होगा, आधी इसकी, आधी मेरी। अच्छा, जाऊँ नहीं मैं तो जांदा नहीं। हाँ, नहीं, मैं जांदा नहीं। ना भाई, छोरे न्यू काम कर, इतने मैं हूँ, इतने तो देख मेरे लवा है, मेरे मरे पीछे तो सारी दे दी इसने, मैं के कहूँ बोला। हाँ। तो चाल फिर। तो न्यू ठीक है। तो बड़बुंजे ने भी उठा ठा लिया, चल भाई। हाँ। तो सीधे घरां गए, तो बड़बुंजे ने अर उसने 6 महीने में ऐसा काम करया, जितनी धार फंस रही थी, जितना वो फंस रहा था, लाले आदमी थे, जितनी धार फंस रही, सारी काट दी। काट कर उस्तरी फेर होगे मालामाल। अच्छे दिन आ गए। अच्छे दिन फेर आ गए। हाँ। तो वो उसका बाप का न्यू बोला, बेटे न्यू काम करता हूँ, बहू ने लिया अपनी। हाँ। ब्याह तो तेरा हो रहा, तो लिया बस ही। तो जावा, जाके उठा पहुंचा तो देखा, और वो परोणा आ रहा। तो वा सोचा, भाई, यो करता है कि न्यू किस तरह हुई यार? और ये तो दुआ नहीं दिया था इतना। ये तो साफ कर दिया था। हाँ। तो फिर बार बार सोचा, भाई, कदी यू कोई और दुआ दिया हो। हाँ। उसके मन में आए होगी, भाई, ये तो कोई और मर गया बेचारा, यू को नहीं था। हाँ। वो तो कोई और मर गया। तो अपना दो दिन, एक दिन रह्या हो, सवेरे अपना लेकर चल दिया, घर आ गया। हाँ। तो 10 दिन हो गए, ना वो बोला, ना वो बोला। हाँ। ना वा बहू, मतलब ना बहू गेला बोले नहीं हो। हाँ। रोटी खावा तला उतर जाओ, पानी पियो फिर तला उतर जाओ, कुछ नहीं, ना बोल, बोल ना चाल। हाँ। तो एक दिन वा सिंगरी होई नहीं ऊपर खड़ी, हाँ। कोठे पे। हाँ। तो तले को लिकड़न लग रहा, हाँ। लाले का छोरा। हाँ। मैं, लाला जी, मन्ने एक बात बताओ, मैं 10 दिन हो गए आ रही, हाँ। ऊपर सिंगरी खड़ी दूसरी तीसरी मंजिल पे, हाँ। और नीचे को लिकड़न लग रहा। मैं, मन्ने एक बात बता, मैं इतने दिन हो आ रही, हाँ। ना बोलना ना चालना, हाँ। के बात है, मन्ने सही बता। हाँ, मेरी गलती क्या है? गलती बता मेरी। हाँ। मैं गलती के, मेरा छोटा स्याह भरा रहा। हाँ। ओ दे दे, अर मैं बोल पड़ूंगा। हाँ। मैं फिर स्याह के नहीं होएगा, अभी बिना बोले मैं कह दूं। उसने सोचा भाई कोई, ओ, कोई बातचीत हो, कोई पीछे था, थोड़ा बहुत किसी चाचे ताऊ के, उसकी कोई तिउल ताल रह गई होगी। हाँ। ज्यादा नहीं बोलना। हाँ। तो उन्हें ऊपर आ अर मन्ने बात बता। हाँ। मैं बस उड़ी तो बता दूंगा, मैं तो, मेरा तो कोई लंबा चौड़ा स्याह तो है नहीं भी। हाँ। मैं बता के है। हाँ। तो कह फिर, न्यू कहा, मेरे सिगरेट और पान के पीसे दे दे, हाँ। मैं बोल पड़ूंगा। हाँ। मैं जब उसने न्यू कहा नहीं, सिगरेट और पान के पीसे दे दे, हाँ। तो न्यू चक्री का खा के वा छोरी, अच्छा। तला पड़ी। अच्छा, तला पड़ी गली। तला पड़ी यार, वा मर गई। अच्छा। और लोग उस पर थूकते थूकते जावे, जब न्यू पता लग गया भी यह बात थी। हाँ। अरे। हाँ। तो ऐसा पहलवान जी। हाँ जी। अगले दिन वह तड़की सवेरे ओ सेठ और नाई नाई का। घोड़ा लेकर फिर चल दिए। हाँ। तो फिर 20-30 किलोमीटर गए तो शाम होगी। तो सेठ का न्यू बोला भी नाई के, न्यू काम कर, उरा ला ले आज का पड़ो। हाँ। तो दूसरे दिन का पड़ो लावा फिर। हाँ। इब न्यू काम कर, मेरी बात सुनो। हाँ। लाया पीसे। हाँ। एक सांस में बात कहनी थी। हाँ। तेरा भोजन, मेरा भोजन। हाँ। घोड़ियां का भोजन, घोड़ियां का तो खरखरा फेर दिए। हाँ। और मैं भोजन कर लूंगा तो भोजन कर लिए। शाम ने तो मेरी औखी भरी है और मेरी टांग बोचण लाग जी है, फिर तो मेरे तै कोई बात पूछिए तो फिर मैं तन्ने सुनाऊंगा। बात सुनाऊंगा। और फिर आगे तो ही वो शहर में लेण जावा फिर सामान। ठीक। अपना भोजन, जो भोजन व्यवस्था के लिए। नाई का। हाँ, जब नाई का गया ना तो शहर में जब वो सामान खरीदा ना, तो के देखा कि एक छोरा डंडे बजांदा आण लग रहा। मैं देखियो रा भाई कोई न्यू ना करियो, देखियो रा भाई कोई न्यू ना करियो। दो डंडे ले रहा। नाई के ना देखा भी यू के कहने जावा है, बीचों बीच जाण लग रहा सड़क के बाजार में ना। देखियो रा भाई कोई न्यू ना करियो, देखियो रा भाई कोई न्यू ना करियो। नाई का उसके पीछे पीछे लाग के सुण्या उसने भई के का। न्यू क्यां तै कहंदा फिरै? हाँ। तो उसने सोच्या भई तू क्या ना हो रहा, तो न्यू काम करिए, आज या बात पूछ लिए। अर या बात तो उसने आणी आणी नहीं, सेठ ने। आज तो मजे तै अपने घरां जावेगा। अपना जाके अपना फटाफट उसने रोटी पाणी सारा करया, कर कर ओखी भर दी अर बैठ गया। टांग लग गया बोचण। टांग लग गया बोचण। हाँ। बोला, भाई, बता तेरा के पूछणा तन्नै आज? हाँ। मैं पूछणा के महाराज, और लंबी चौड़ी के पूछणा, मैंने तो आज शहर में और एक चाला देख्या। हाँ। जद मैं सामान खरीदूं था नी, हाँ। तो एक छोरा दो डंडे ले रहा, हाँ। 30 एक साल की उम्र उसकी, हाँ। दो डंडे ले रहा, अब जांदा जावे शहर में ना, सड़क में ना, देखियो रा भाई कोई न्यू ना करियो, देखियो रा भाई कोई न्यू ना करियो। यो न्यू क्यों कहंदा जावे था, मन्नै आज या बात बता। उसने कहा, न्यू काम कर भाई, बात तो तन्नै बड़ी गहरी पूछ ली। मरसांगू रा न्यू जोर का भरिए। मैं तो न्यू थी बात, मैं एक गाम था। गाम में एक गरीब आदमी था, एक अमीर आदमी था। तो गरीब आदमी था ना, उसकी बहू बड़ी सोहणी थी, बहुत सुंदर थी। अर वो अमीर आदमी सोचा भई यार, जे किस तरह या मिल जाए मन्नै, हाँ। तो बहुत बढ़िया हो जाए। हाँ। एक बार इसके गैल मेरी सेटिंग हो जाए। हाँ, मन की इच्छा हो जाए पूरी। मेरी मन की इच्छा पूरी हो जाए। हाँ। तो वो और तो कोई बहाना था नहीं। हाँ। तो उसने किसी के हाथों बुलाया, गरीब आदमी, ज्यादा गरीब था। आ गया, न्यू महाराज जी बोलो, और ठीक है? न्यू ठीक है भाई? न्यू हाँ, ठीक ठाक जी। न्यू यार, तेरे बाप का और मेरे बाप का तो बहुत पुराना मेल था, तू म्हारे गेला बात तो नहीं करता। हाँ। जमी कमाल हो गए। हाँ। न्यू नहीं, ऐसी तो बात नहीं। हाँ। न्यू भाई, तन्नै नहीं पता, तो याणा था उस टाइम। हाँ। तन्नै पता नहीं इस बात का। हाँ। मेरे बाप का, तेरे बाप का तो दान तोड़ी रोटी थी। बहुत तगड़ा प्यार था। बहुत तगड़ा प्यार था, तो म्हारे गेला बात ही नहीं कर रहा। हाँ। मैं कोई नहीं, मैं कोई किसी चीज की इच्छा हो, कोई जरूरत हो, तो मैं बेशक ले जाइए। परे तै या बात जाके उसने अपनी बहू तै बताई, न्यू आज न्यू न्यू घटना घटी। बहू नै भी पता लग गया, वो भी आंदा जांदा जद, मतलब, उसके लोए को लिकड़े था, न्यू थोड़ी सी डांट सी मारता चाले करे था उस बहू का। और उसने महसूस होगी भाई, उन्हें गड़बड़ है। उन्हें सोचा भई गड़बड़ है। नीत माड़ी है। हाँ, जो बुलाया। हाँ। तो न्यू फिर कोई बात नहीं बहू का। हाँ। नहीं तो बड़ी अच्छी बात है। हाँ। तो एक दिन राम बरस गया और उन्हें एक बळद तो उन पर है, दूसरा है नहीं। तो बुआरे की बोना था खेत, वो जरूरत पड़ गई। तो उस पर गया फिर, सेठ पे, अमीर आदमी पे। न्यू राम राम जी, हाँ भाई, आ जा, आ जा, आ जा, आ जा, ल्याओ रा, चा ल्याओ, पाणी ल्याओ, और भी सेवा करी ज्यादा। भाई, आज आप ही आया यू। बहू ने कह रखा है, कोई बात नहीं, तो बढ़िया रहेगा। तो न्यू भाई साहब, बळद की जरूरत थी, अर बुआरा आ गया। बुआरा आ गया, बळद की जरूरत थी। न्यू अच्छा, अर 1000 रुपये चाहिए। न्यू न्यू काम कर, वो भाड़ा रहा। दोनों तो बळद ले जा। अर ले 1500 रुपये ले। तन्नै कोई दिक्कत तो नहीं इस बात की? तो ठीक है, आ गया मेरे लो, हम तो मदद कर देंगे तेरी, कोई ऐसी बात नहीं। तो ले गया जाके बहू तै बता, न्यू तो न्यू न्यू का है। न्यू कोई नहीं, ठीक है फिर। तो ही वो उस बगड़ में ना आवा, उस गली में ना लिकड़ा वो लाला। ओ सेठ, ओ अमीर आदमी। तो वा बहू मरसा जब लिकड़ै ना, पहला थोड़ा बोल लग रहा था, थोड़ा न्यू कर दे पल्ला थोड़ा सा। बोला, चला भी बन गई बात, ये बन गई बात। ये तो खुद इसने थोड़ा न्यू कर दिया। तो अगले दिन बहू ने भेज दिया, न्यू उसके तो या चीज लिया, उसके तो या चीज लिया। न्यू के कान खाणे हैं भाई नाई के, उसने तो सारा घर अपने घर ढो लिया। हाँ। अर वह सहज सहज वो उनके घर भी आए होंगे, मतलब आए होंगे या जाए होंगे, अर वह मरसा आधा मुंह दिखावा फिर न्यू कर ले, आधा मुंह दिखावा फिर न्यू कर ले। न्यू का वो तो हो गया अमीर, जो सा गरीब था, और जो अमीर था वो गरीब हो गया। सारा माल ढो लिया उसने, बहू ने सहज सहज उरे लग मुंह दिखा के, बस और कुछ नहीं। इब एक दिन वो लग गया कहण नाई के, न्यू भी मन्ने देख ले, तेरे तै इतनी चीज दी, आज मैं भी एक चीज मांगूंगा तेरे पै, तो क्या दे देगा? चाहे मैं कुछ मांग लूं, दे देगा? तो कहा, "न्यू कोई बात नहीं, मैं घरां पूछूंगा।" सलाह कर लूं। घरां गया वो बहू लवै। न्यू आज तो न्यू कहा हो, भी कोई, अरे मन्ने पक्का पता हो तेरा हाथ लावेगा। उसका भी मानना है। हाँ। हाँ। न्यू उसने न्यू पूछ भी, तेरी शर्त क्या है इसमें? हाँ। न्यू भाई, कोई चीज है, हाँ, सब तै पहला जिस चीज का मैं हाथ ला दूंगा, वो मेरी है। हाँ। न्यू कह दे उसतै जा, ठीक है। हाँ। नहीं तेरा दिमाग खराब हो रहा। हाँ। न्यू तो कह दे, मेरी जिम्मेवारी है, दिख तो नहीं वा, वो कह, वा बहू। अर मन्यादी करवा दे गाम में। तो मन्यादी करा दी भी फलाना आदमी, सबने पता तो लग रहा था भी न्यू कर का या बात, पता लग जा गाम में। कल ना 12 बजे फलाना आदमी म्हारे घरां सब तै पहला जिस चीज का हाथ लावेगा, वो म्हाने देनी पड़ेगी, चाहे कुछ हो। उसकी है वो। मन्यादी करा दी। तो लोग भी आए देखण तमाशा। मेरा नाई के उसने अच्छा अच्छा सामान बहू ने सारा कोठे पे चढ़ा लिया। अर आप भी कोठे पे खड़ी होगी। सारा गाम न्यू खड़्या, अर वो भी खड़्या, तमाशा देखा भी देखा के कह, क्या हाथ लावेगा। हाँ। तो उसने बताया नाई के ने, भाई इसने न्यू कहा भी आज ही 12 बजे जिस चीज का मैं पहला हाथ लाऊंगा, वो मन्ने देनी पड़ेगी, चाहे कुछ हो। हाँ। तो वा बहू का कह दे इसका। हाँ। तो कोठे पे खड़े में। हाँ। तो उसने भाज के एकदम, हाँ, उसने कहा, "ला भी ला दे हाथ जिसका लावा।" हाँ। आच्छी आच्छी चीज सारी ऊपर चढ़ाई ली थी कोठे पे। हाँ। ला भाई, क्या का हाथ लावेगा? हाँ। मेरा नाई के, उसने एकदम भाज के पैड़ी के दो डंडे पकड़े। हाँ। भी ऊपर चढ़ के उसका हाथ लाइए। हाँ। अरे वा बहू का न्यू, उड़ी रुक जा, बस न्यू का न्यू। हाँ, दो डंडे ऊपर तक। न्यू डंडे काढ ले। हाँ। तेरा न्यू कह रखे भी कि जो पहला चीज का हाथ लाऊंगा। हाँ। तो नाई के वह सारे गाम ने डंडे कढवा दिए मैं दो। हाँ। अब गरीब तो हो गया था। हाँ। इब वो सड़क पर न्यू कहंदा जावे था, "देखियो रे भाई, कोई न्यू ना करियो, देखियो रे भाई, कोई न्यू ना करियो, देखियो रे," या डंडे बजांदा जावे था। तो या तो न्यू थी। वाह जी वाह। इब कल ना जोन सी देख का आवेगा, फिर वो बतावांगे। नाई का तो अडग सा मुंह रह गया, भी आज भी नहीं जा सकता था तो घरां। ठीक, ठीक। जय सीताराम। वाह जी, वाह जी।